कारण हा। अबे ताणी वा, वा। हरिभक्त परायण जगदीश महाराज। हा। सुंदर असे प्रकारे वर्णन किदो। किदो। मनक्यान किंमत छ बाबू। हावनी। मनक्यान जणे सुद्धा किंमत छ। छ, छ। इथं संत एक जाग लकन चले गे। हा। आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। जंजीर। वा। जीवन फुगा सरीको, कना वर जाय, कना मर जाय, गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। जन्मेन आया जंगो एक दन मरेवाळ छा। हावनी। ई बात सेनच मालूम छ। हा। भीष्म पितामह सरीको मनक्या आतेती चलो गो। चलो गो। तो तार मार जीवनेर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। लाख रुपया कमाले, हम लाख रुपया किंमत छेनी रे। हावनी। पण मनक्यापणो कमाले ते मनक्यार किंमत वेगी। वेगी, वेगी। जीवनेर माई से वातेर किंमत वेगी। हावनी। पण एक वातेर किंमत हुई कोनी छ। कुणस? जेन कच मर्यादो। हावनी। कोनी मामा? हा। जीवनेम से वातेर किंमत वे जाय रे। वे जाय, वे जाय। पण मर्यादेर किंमत वेनी। वेनी, कारण मर्यादेर घणो मोटो किंमत दिने लोक। हावनी। कोनी काई? हा, हा। कारण या जीवनेर माई। हा। ई बापू अन ओर घरे धर्मपत्नी। हा। कधीतरी आछे विचार मांडे। हा। जसो भीमा नायक धर्मनी याडी। हा, बरं। जीवनेर चरित्र आछो काम किदे। किदे, किदे। कारण सेवाभा जन्मेन आवगो। हावनी। वसंतराव नायक हुनकी याडी जीवनेम आछे काम करे किदो। हा, हा। कारण नायक साहेब जन्मेन आयो। आयो, आयो। बरोबर। हावनी। कारण चाडीवरी प्रकाशे पाडे। हा। ये जीवनेर माई। हाओ। ई घरी एक मंदिर बणान गे। हा। ई घरी एक मंदिर बणा नाके वो। हावनी, हावनी। बरोबर छ? बरोबर। पण तो हृदय कसे वो? कसो र? जीवने मनक्यारो विचार कसो भा? हा। कारण भजन के जाऊ छू। हा। देव पायीचा अवतार देवा, देव पायीचा अवतार देवा। देव पायीचा अवतार देवा, देव पायीचा अवतार देवा। हे ओरे सारू वाट भागा। जिलकरी आवाज बढा जसे। जिलकरी आवाज आरो कोनी। हेलो। जिलकरी आवाज बढा जसे। एक हार सकते ना काळ सकते। तू तार सोबते माईक ला मिलू ती। तार साऊंड। तू आम्हाला ढोलकी बजावत मग तू कोणा साऊंड लिया? हेलो। के तू आईनी आव? हेलो। एक तो तीन लोक बोलतो आईनी। दुनियाम काई बोलणं समजरो कोनी आव। हा। ज्यादा बोले तो पागल समजत मको। हावनी। ज्यादा बोले तो पागल समजायचं, कमी बोले तो मतलबी समजायचं। समजायचं। आणि कामेपुरता जर बोले तो घमेंडी समजायचं। हावनी। आता काय केतु आईनी आव। कारण तीन लोकून केर जमेनी बाबू। हा। केन केन? पहिला नंबर साऊंड वाळो। हा? हा, पहिला नंबर साऊंड वाळो। कु काय? ओन जर एखादी बात केना के? हा। डीले बजाय देईल। काई कचू? तार माईक बरोबर छेनी, तार साऊंड बरोबर छेनी, के देव ना? हा। महाराज, आपल्याला गलती छेनी। छेनी। व्होल्टेज बरोबर छेनी कचू। उदे। दुसरी बात महाराजन के द। के द। महाराज, तार आवाज बरोबर होता नाही आरो कोनी। हा। महाराज डीले पाहिजे रे कोनी आप। काई कचू? आपल्याला गलती छे। हा। माईक बरोबर छे। हावनी। तिसरी बात। हा। ओ आचारी बुंदी काढ काढ मंदिरेम ले जा रे। ले जा रे। सवार परवा दोन दोन विचार तू। विचार। तार बाटी सगगी। हा। ओ। हावनी। दाळी शिजगी। शिजगी। आणि भाजी जमगी। हा। पण बुंदी जसे काची रेगी। हा। पण डायरेक्ट कचू। काई कचू? तमेन पहिलेच कतो धबेडी लकडी लाव के। हा? तम ढाकण्यार लिया। हावनी। खरं केन काही केव्हा केतु आईनी। हावनी। देव पायीचा अवतार, देव पायीचा अवतार, देव पायीचा अवतार, देव पायीचा अवतार। हे ओरे बोला। बोल भाई, बोल। मुंडी हालतानी डोला। छेनी रोजगार चाल नाचन गीत बोल। वा, वा। ढोलो सब जामळ मुंडी हालतानी डोल। बोल भाई बोल। संसार एक कलापन छ। छ, छ। संत के, जी रहे रोज कपड़े बदल बदल के। हा, बरं। जी रहे रोज कपड़े बदल बदल के। हाँ, हाँ। लेकिन एक दिन ऐसा आएगा। आएगा। हमें लोग ले जाएंगे कंधे बदल बदल के। वाह, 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 वाह। सिकंदर सरको बादशाह ठालो हात चलो गो राजा। चलो गो। तो तार मार जीवने गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। केर बदल बोल रो छू। हा। मनक्या जर आचो रेगो। तो। तो धोकच मको। हावनी, हावनी। बरोबर छ? हावनी। ई जतानी कुंवार छ। हा। वतानी भाई प्रेम छ। छ, छ। हबाल जगदीश भिया काई भजन बोलो। हा। बेटी बेटी बाई मनक्या रोयेन लगी। हावनी। देख आवाजेम किम्मत वर। हावनी। और बोलेम किम्मत देख। छ, छ। जतानी बाई कुंवार छ वतानी भाई प्रेम छ। हावनी। एकणा वाया जर वेगो तो भाई प्रेम मालकेप चलगो। चलो गो। हा। हा। आणि एकणा छिचार जर वेगे। तो? तो माटीरो प्रेम छिचारूप चलगो। चलो गो। आणि एकणा जर पोती पोत वेगे। हा बरं। तो छिचारू प्रेम पोती पोतेप चलगो। चलो गो। स्वतः प्रेम करेन वेळ मळो कोनी। मळो कोनी। ई शब्द याडी छ। हावनी, हावनी। बरोबर? हा बरं। हमार घरेर प्रति एक माटी छ। हा। परभाती सांताणी पिऊ छु। हा। पण बाई आकात गी। हा। परभाती उठन गाणो कर। काई क? आकात गी मासी। हा। आकात गी, आकात गी। हा बरं, हा बरं। कतराक दन रू? हा। कतराक सैन करू यार? हावनी। उई खायनी, हमेन खाय देईनी। खाय देईनी। सदर खायनी। हावनी। पण जुनी जुनी डोकरी क। क, क। ए मासी सरकी डोकरी क। काई क? जाय बेटा। हा। बोला लाग मत। लाग मत। आज न सवार सदर जाय। हावनी। काई कहो? आज न सवार सदर जाय। आज न सवार सदर जाय बेटा। वा, वा। ओर लार लाग मत। लाग मत। जुनी जुनी डोकरी हनू क। हनू क। ओर लार लाग मत, आज न सवार सदर जाय। हावनी। परन। हा। थोडसेक थांबन बेबीर सोबतणी आवा। हा। ओर सोबतणे। वो काई क? वो आवा पछ। हा। काई कहो? तू जियन रेणो। हा? तू जियन रेणो। मार सरी तो जना चली जाती। हावनी। तू जियन रेणो। वा। अतराक वेळ वेला दितन। हा। आजी काई कच मालम छ? काई कच? नथ जर जमरो विया। हा। फेकनी पर। हा? तोन 10-12। हा। कोन 15-16। उदे। म्हणजे तोन 10-12 मळ जावच, कोन 15-16 मळ जावच, कच वो। हावनी। बरोबर छ? हा बरं। पण केरी हिरा मोती केरी कामेर छे मको। छेनी, छेनी। जेर जसेक छ, वर वरच बिडिया छु। हाव। तरी बाई मनक्या। हाव। ओर सामू देखन माटी सांज जर पिने आवगो। तो। ओर सामू देखन गीत बोली बाई। काई की? काई करू लोक रे मारी हवेली रे। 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 मारी मना झुपडी गावेरी बाई। मारे मना झुपडी गावेरी बाई। काई करू लोक रे मारी हवेली। काई करू लोक रे मारी हवेली। मारी मना झुपडी गावेरी बाई। काई करू लोकुर माडी हवेली है। हा बरं। मारी मन झुपडी कामेरी बाई। कामेरी बाई। लोकोकन 1000 रुपया विक लागो। हाव, हाव। लाखेती पिसा वी पण मार कामेर छेनी। छेनी रे छेनी। कसो वी तरी मार मन ठीकच छ। हावनी। माटी दी तीन जण सांभळो। सांभळो। बाई आजी बोली। काई की? मारे माटी सारू मागो तेन बोलावू रे। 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 सोनेरी वेटी करावो बाईया। सोनेरी वेटी करावो बाईया। मारे माटी सारू म तो चेन मोलावू ए। मारे माटी सारू म तो चेन मोलावू ए। ओन सोनेरी वेटी धरावो बाई। मारे माटी सारू म तो चेन मोलावू ए। हा, हा। ओन सोनेरी वेटी धरावो बाई। हावनी। माटी आठ दन सांभळो। सांभळो। अरे बाप रे लागो। हाव रे। आपणे सांजन परभाती दम छेनी। छेनी। पण आपणे सारू अतरा वर्णन करीच लागो। हाव, हाव। अतरा पियर नंतर जन आपणे अतरा शेरारीच। शेरारीच। ओन छोड देन चावच लागो। हावनी। भियाई हमारी बात केना को। केना को। जतानी व्यसनेन दूर करेवाळ छेनी। हा। वतानी आम सदरेवाळ छेनी। छेनी। माटी सांभळ लिदो। हा बरं। अन छोड दिनो। छोड दिनो। छोड दिनो। कतराक दन? 15 दन छोडो। हा? बकम छोड दिनो। मासी, जसं हेट बेस मासी, आधी आधी घंटा वेळ छे। सवाईराम दामोदर राठोड, बापुरो साळो, हिंदू समिती, 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। संजय भिकुलाल जाधव, राणा छाबरा तांडा, हिंदू समिती, 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। ध्यान देवडी, केर बद्दल बोल रहो तो। हाव। माटी गीत सांभळो। सांभळो। 15 दन गीत सांभळो। सांभळो। 15 दन दारू छोडत दिनो। छोडत दिनो। हा, हा। हा। पियेवाळो कोनी दे। हा। पण वर घर दसरा। दसरा। वर घर दसरा। दसरा काई कीदो पण? 50,000 बकरा लामेलो। लामेलो। असे बकरा। हा। पण बाई विचार किदी। किदी। परगामेती पामण मळेर आवगे। हा। बाई विचार किदी, घरेर माटी तो बोटी जमेनी लागो। जमेनी। अब जेन जमेनी बोटी, हा। वर सारू आटोन बाटी। आटोन बाटी। बरोबर? हावनी। बाई काई किदी, दी बाटी नाक दिनी। नाक दिनी। आणि हारोगर आटो रांद नाकी। रांद नाकी। मन का तू? हा। जे मनक्या घर 50,000 देव छ। हा। पण आटेती बाटी गलावच की? कशेन गलाय रे? हा, हा। हावनी, हावनी। एवढी नगाड शिजरो। शिजरो। एवढी थूक गलरो। हा। हा, हा, हा। पण बाईन गचपच को। को। नी कला। हाव। मन महाराज कलागो बोटी खो मत करन कोच। कोच। भेन डळी डळी खावणी कलागो। हा। रसेन काई वेरोच? काई वेरोच? रसेन काई वेरोच कलागो। हाव नी। हा, बाई विचार किदी। किदी। भेन काई हरकत छे कलागो, डळी लायर छे। हा। पण गचप गचप रसो लियारो। लियारो, लियारो। आपण आबे ताणी जे बकरा रांधमेले छा। हा। चरबी डळी हेट बेसेनी। बेसेनी, बेसेनी। ऊपर आतर तरंगच। आतर तरंगच नी। हा। हाव नी, हाव नी। बरोबर। हा। परा, परा, चाय परा राख। कोण कोण मावत पिऊन? दे, दे, चाय दे। हा। कोण कोण एकाच वेळा पिली? माटी केन लागो, मारसारो जसक नंगाळ लियाक लागो। हा। बाई धाटीच गी अंधारेर माई। गी, गी। आणि जसं नाकी भगोली। हा। नंगाळ तो लाई। लाई, लाई। पण दी चार चरबी डळी आवगी माई। आवगी उपरेर ऊपर। चरबी डळी आवगी। आवगी, आवगी। माटी दी बाटी चूर मेलो। चूर मेलो। तयारी म। लगावणे रांगच। ठलाई हो झडपूक लागो। हा। हा, हा। हा, हा। ई ठलाई। हा बा। आणि चार पाच गुदेलन चरबी डळी पडगी। पडगी। हा, हा। हा, हा। जसो पडी। पडी। बाई हानू हात नाकन काढेर किदी। हा। जसो हात पकड लिदो। वा। ए वेंडी। हो। तू कपडे दी वाड मार। हा। जर पडगी तो होटो काढ मत कर। हा। कारण हमाकन सेवा ते मतलब येरी जा। हा बरं। संत के, या संसाराच्या पायी देव आठवत नाही. मनुक्यान जर देव भुलावी तो ही फक्त संसार छ। हा बरं। मनी भुला नाको। को काय? देख नी आप कुछ तो ना। काही नाही। ई फसगो रे। ए, ई फसगो रे। कत्त फसगो कोण केरो जो आपण? हा बा। ई फसगो रे माया मा। माया रे जंजाळे मा। माया रे जंजाळे मा। वा, वा, वा। तमार काळे माई उत्तम महाराज। हा। सोनोग्राफीन बाई मनक्या लेगे कोनी। हा। अब सदरत देरी कोनी। काही कच। मत मत का 3 महिना दन वेद। हा। डायरेक्ट जावं लागत मको। 1000 कोर्स करावं लागत। हा। देख नी मल्हार भूत लागो जको। हाव का? बाई 3च महिना हुयो भा। हुयो। अन ले जावक लागो। हा। शेती पहिलं फोन मार सासुरो। हा। हॅलो। हाव। ले जा रो का? हा। सोनोग्राफीन। और हा। केस कोर्स करा के। हा। मन समाजेर सेवा समजगी भरा। हा। पण एकच बात कळी कोनी मला। कोणस? एकच बात समजी कोनी। काई? बाई मनक्यान जमाई जर आचो मळगो तो। 27 घराण्यान सोयत देईनी। हा। जमाई जर आचो मळगो तो। तो। सोनूर जमाई। हा। याडी आहे। अतराक दुकुन तिको लेगो नांदेड। हा। अतराक दुकुन तिको लेगो नांदेड। घाटोल लेला। पाणीन जाय देई। जाय देई। लकडीन जाय देई। हा बा। वावडीप जाय देई। हावनी। आहा। हा, हा। आदर रकाड मिळतो आदर। हावनी, हावनी। जमाई आचो मळगो तो 27 घर सोय देईनी। सोय देईनी। हा। हा। 2-4 सालन एंदूर छोरान वाया करायला लाय दे। लाय देनी, लाय देनी। एंदूर छोरा दी जणा नांदेड दवाखाने ले जाय दे। हा, काई कचो? 35 घराणे सोय देईनी। वजी। वजी काई कचो? देख नी। हा, कनी? हा, हा। हा। हातडी नस ले लिया। ले लिया। लोगो घर जाया। हा। असं कधी कधी। हा। कच काही पण हो नेमको। माग नगदी वात रे। हा बनी। आपण काही बाजारी छे की नाही? छे नी, छे। सजकोण नगदी वात। हा। चली जाय रामपुरे माई। हा। जमाई आचो मळगो तो वालो छ तमने ना। हा बनी, हा बनी। अन तमार छोरा जर बोडी ने कदमा दवाखाने में लेगो। तो। मार छोरा कुंवारपणे मोसो वेतो कोनी। हा। वदन पामणो लेगी ती। हा। एक तो शिका लाई। हा। इतो झाड खरा लाई। उदे। ई फसगो रे। ए माया जाळे घाला मेरी भासो, देखो पिसो। ए जीवड़ा रो छेनी भरोसो, ढालो खिसो। अब फसगो रे। तम नानक्यापणे मंगाळो चटाई कोनी काई तमे? अगो मंगाळो चटाई कोनी काई भा? काई वगैरे? अमर सिंग आडे। हा। राहणार वाळकी तांडा, तेंदूर सामती 51 रुपया। निर्मलाबाई, बरोबर छ? अमर सिंग आडे, तेंदूर सामती 51 रुपया देणगी आवतो, धन्यवाद, धन्यवाद। हा। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात। हा। वा, वा, वा। हुस पूर्ण वेईनी मको। वेईनी, वेईनी। कतरा हुशारी करला। हा। हुस पूर्ण वेईनी। हावनी। बाईन लेगो नी? लेगो। दवाखाने माई। हा। सारी मार्केट में हानू दन, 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 दन चाली बाई। हा। दन, दन चाली। चाली। परती ओर याडीन बोलावी ती। हा। माई, म बार बेटेरो। हा। माई चलेगी दोई। चलेगी। 2.5 घंटा बार कोनी निकळे। का? दवाखाना तो वेगो। हा। पण दुसरी बात खुटी कोनी। खुटी कोनी। ये बाते खुटी कोनी। खुटी कोनी। मन काई मालम? हा। बार बेटेरो म। वा। शिष्टणी बोलायली म्हणा। ए भाऊ। आओ। इकडे या म्हणे। वा। हा, हा, मग काय झालं म्हटलं? आजपासून म्हणे, हा, बाईला काम लावायचं नाही म्हणे. हालत बघा म्हणे बाईची काय झाली ते. आणि बाई मारपेक्षा 4 किलो वजन जादा वर. उदे. आणि मारपेक्षा 2 फूट उंच. आजी. आणि मन शिष्टणी केरी. भगवान. वर चालता काय वर कोण लागो. बचा. हा, हा. वा, वा. काम की मतलब काय लागो ना. हा, बनी. टका टकर काढ मग ठीक छे बा. हा. 3च महिना होते नी. हा, बनी. हा बा, 8-9 महिना तो बाद जायचं. हा, बनी. लाई नी माहिती बारा. लाई. परभाती बाटी खादी कोनी चुक लागो, जसे नाश्ता करा. हा. मन आटो मोको एकांदी छटाक भज्या खाया बा. हा, बनी. 150 रुपया खिचडी खादी. काही छे. पुरी भाजी खादी, शेज भाजी खादी. हा, वेन ठीक छे बा. हा. काही हरकत छेनी. छेनी. बेसाडो गाडी पण लेगो घर. हा. सारी मार्केट माई दन दन चाली नी. चाली. सारी मार्केट माई. सार दन. घरे मुंड्या गाडी हुप रकाड लागो. हा. पण उतरी हेटा. हा. चालच बदल गी नी. काही किदी? भगवान. म्हणजे 16-17 महिना आगे. हा, नव्यार ऊपर चली. आगी तो गी. हा. छमको जान बेसस गई. हा, हा. जसं काही ओर खानदान मरगी जून बेसगी. या भगवान. वो टाइम मारी याडी आवगी, मारी याडी केल लगी. हा. शीतल. आओ. आबार आईज केला दवाखाने माईती. हा. जसे जगाला गोबर फेकता. हा. जागा झाड तक लाग जसे. झाड तक. एक टोकणो पाणी लिया. हा. बाई डायरेक्ट की. हा. कोनी कीच केला मन गोबर वटार छेनी, मन जागा झाडेर छेनी, मन पाणी लायर छेनी, मन काहीच करे शिकला. अरे. पण जेन लगाव काय जुये देखेन. जुये देखेन. जुये देखेन लगाव काय. हावनी. आ मन क तू. हा. 9 महिना घर रेर नंतर बी. हा. येंदूर छचार वच. हा. वाटतच मत कर तू. भयानक छचार वच येंदूर. तरी? आधो किलो, 3 पाव, भगवान. जादा जादा 1.5 किलो. हा, 1.5 किलो छचार वेनी येंदूर. आणि वेगो तरी आधो घंटा ताणी बोलेनी छचार वो. बोलेनी. हा, हा. मरगो छ क जीवतो छ कळेनी आपणेन. कळेनी. ऊपर लान बद बद मारला रोवच ना कळच वो. कळच वो. हावनी, हावनी. आंगेर बाई मनक्या मग हवाल भ्या केरो तो. हा. आंगेर बाई मनक्या सोनोग्राफीन गी कोनी, दवाखानेम गी कोनी. हा. गाडी छचार वेगे मग. हा. छचार हुए वो. कसे? 12-12 किलो. ए. हा, जादा कोनी. 400 किलो पकड तू. हा. करण केरो जोर बरा. वा. म फसगो रे माया म, माया रे जंजाळे म. वा, वा, वा. आता फसगो ई मनक्या. हा वा. एन बार निकळन चान्स छेनी. छेनी. खरे? माया जाळ घालने मी फसो, हे जीवनारो छेनी भरोसो, ठालो किसो. वा भाई रे. माया रे जंजाळे म, थोडा फसगो रे, माया रे जंजाळे म. कार्यक्रम चल जावाचे, दुसरो काही छेनी. छेनी, छेनी. हे तो हवाल महाराज केरो तो. हा. काळाची ओढी पडेल बा जेव्हा. हा, सोडवेना तेव्हा माय बाप. वो तो छड्यावाळा कोई छेनी. छेनी रे छेनी. दशरथ राजान चार छचाप र मको. हावनी, हावनी. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न. हा. पण जे टाइमे पर मरो. मरो. राम राम केन मरगो. हा. मुंड्याम फळे नाकेवाळो कोई छे. कोई छेनी. मार मुंड्यांग मरो. हा? वोतच रस तू? टीव्ही देख रो तो. हा. मको वोत कतो कतो बमळा. टीव्ही चालू रो, म देखो. हावनी, बरोबर. अभिमन्यु शेरो लाडको छोरा र मको. हा. पण जे वेळे चक्री माई फसगो, बार काढेवाळो कोई छेनी. कोई छेनी. द्रुपदान पाच मालक वेते. वेते. भरी सभार माई साडी खेचे. हा बरं. पाची वोतच वेते, एखादी बोले काही? कोनी र, कोनी. चान्स छेनी. छेनी, छेनी. अभिमन्यु शेरो लाडको छोरा रे. हा बा. पण जे वेळे चक्री माई फसगो, हा. बार काढेवाळो कुण रे? कोई छे. चान्स छे. हावनी. देईनी चान्स. देईनी, देईनी. बेटा जन सेन मालम सेकला मनक्या मरगो तो तुम्हारा आईनी. आईनी, आईनी. तरी 70 वर्ष मनक्या बडाई करत मको. काही कजू. फाटाप जान कजू. काही कज. अबे मरगो तो मरगो. जसो सवार परम फोटो आरो. काय अंदाज बडा. हावनी. एक वेळा चलो तो तुम्हारा आईनी मको. आईनी, आईनी. संत के, सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। हा, हा. सूरत तो जाती रहे। किरत कभी ना जाए। जाईनी. जाईनी, जाईनी. हा. हावनी, हावनी. मार घरे प्रत्येक शेजाणी छे. हा. कोई आय तर रोजू. का? कोई आय तर जीवाळो छोर. म्हणजे? एक दन मारी याडी विचारी ओन. हा. तोन काम धंदो छे के लागो? हावनी. कोई आय तर रोईची. रोईची. मारी याडी डायरेक्ट की नी हो? की. म्हणजे तोन रोवणी आनी की मन थोडी आनी के लागो. हावनी. मारी याडी आवगी टेस. वर. 3 वाजता घर गो मा. गो. मन बेसत दिनी कोनी. हा. ए छोरा. औ. वरा के लागो. मग काय गो? तार मोबाईल न बाईन फोन लगा के लागो. कसे? मग कसे रे? हा. निका रोय सारू बोलाई. वा. निका रोय सारू बोलाई. ई लगा लागो, फोन लगा. हा. मग लगा दिनो फोन. हॅलो. हा. बेबी. औ. काय या? हा. काय कोनी तू आप डिग्र्या के लागो. डिग्र्या. वेगो काय? हा. काय कोनी, डिग्र्या के लागो. फक्त डिग्र्या. हमार सोनी वाटो. हा. मार बाप काहीतरी सिरियस बीमार छे. हावनी. म्हणजे अतरी वेळा बोलायला म्हणजे कोणतरी बीमार छे बा. हावनी, हावनी. 4 वाजता गाडी पकडी. पकडी. 5 वाजता आमा घर. आवगी। हा, हा। टच वेगी। पण हमार घर आयरो। हा। अन हमार छेळी दुसरे घर जायरो। बरोबर, एकच टाइम वेगो। मारी याडी चलेगी छेळी देखे। हा। हमार छोरी माई चलेगी। गणी धुगो। आधो घंटा वोन छेळी लाभी कोनी। हावनी। आधे घंटा नंतर आई मारी याडी। आई। पण पामणेर हिशोब कसो छ? कसो? आते आतेच मळणो लागच। हावनी। लेट वेगो तो जमेनी हू। जमेनी, हुक जाव। येंदूर काई केर जमेनी, दादा मरगो, परदादा मरगो, कुण मरगो। हा। वो 25 साले लोकून हार्द करन रोचो। हावनी, हावनी। वेर बारे में काई केव लागेनी आपणे। हा बा। हा, हा, हा। हा, हा। मारी याडी आई। आई। जात लागो। हा। ये सारू भलाई मळो कोनी के लागो। पण शेजाणी देखरी। हा। आणि केरी शेजाणी। हा, वेळ चलेगी नी। कुकरन, कुकरन। के नाको। हा। पण मारी याडी विचार किदी, आप तो रोयन मळो कोनी। हा। सवार परभाती। हा। मुंडो धोवून के लागो। हा। आसो मळू येन। हा बा। यार बाप कोन देखो भी। उदे। बाटी केटी खाल्यान सोगे। सोगे। मारी याडी सुती जेरी। हा बा। हमार छोरी उठन, हांगोळी करन, हातेम सुटकेसेन, वतरी उबरगी। भगवान। याव। आओ। चाल मन छोडिया के लागो। पटको। शेजाणी देखरी। देखरी। शेजाणी वताणी पिचप छ। हा। का करू एक लागो हवाल। लनी। पण मारी याडीर बजेट कसो? कसो? बस स्टँड ताणी तरी जमावू के लागो। बस स्टँड ताणी। हमार छोरी आंग आंग। हा। ओर नानक्या छोरा ओर लार लार। लार लार। ओर लार लार मारी याडी। हा। हातेम 10 रुपया ले मेली। ले मेली। अन ओ छोरा हातेम 10 रुपया देनाकी। देनाकी। मारी याडी ओर लार लार जावा। जावा। बेबी। औ। अब हमार छोरी थामो कोनी, गाडी चली जाय के। हा, बनी रे। काय या? काय कोनी जो? जो। वन वाट मळी जाय बा। हा, हा। पण वन वाट गाडी चली जाय। चली जाय। आज यांग जाव। आव। आज मारी याडी हाकार। हाकार। बेबी। औ। काय या? काय कोनी जो? दिवणा आहे ना? हा। पण शेजाणी। हा। लार लार हानू। आजी। रोज काही देखे। भगवान। वताणी छोडेन लो। हाव। Bus stand चलेगी मारी याडी। चलेगी। हमार छोरी चलगी। चलेगी। वो टाइम पर या। हा। मारी याडी लास्ट तुकारी मारी। मारी। हा, मळी काई, न मळी काई गेला। हा। बेबी। औ। ओ छोरीन आवगो रीस। रीस। काय लागतो तोन? हा। ना बेबी, बेबी केरीच, केरीच काय लागतो? हावनी। मारी याडी ओळख लीधी। ओळख लीधी। हा, मळी लागो। हाव। हा। मारी याडी काई केच? काई की? काई कोनी केरी। हा। गोलूर हातेम 10 रुपया दिनी चुप पड जाय केरी चुकला। वाय। कारण खेळ वेगळेच आहे। हाव। चांदा सरीकी चांदणी रे बाबा। हा, हा, हा। देखे देखेन रात वेगी। हा, हा, हा। जीवन जिंदगी सोने सरीकी। वा भाई बोल। वात मारे मारे मारे। चांदा सरीकी चांदणी रे बाबा। जीवन जिंदगी सोने सरीकी। वात मारे मारे मारे। एक बळद आया कोनी तो देख करे जको। ये, ये। आवाज चलो कोनी? हावनी, हावनी। तम जिल करे जो हवालो बळद रखाई को हवाले। उन खेते में लाए थे। आ, वरी तो टांग टूटगी। मेहनत जिल करी आया कोनी। उंदाळो देखन आया कोनी, काई तोड़को देख। काई ठंडी माररी छ रे, बाप रे। हा? कमी ठंडी माररी छ काई? ठंडी? सरको लाग रो छ। भगवान। ये जन मालूम छे। सारी तडको दिलेपर्यंत चलगो आज। हावनी, हावनी। पंगत खाईन बेसगो। हा। 3 वाजता वाया हो। हा। वाया खूपच जल्दी वेरे गोरमाटी माई। हावनी। खूपच जल्दी। बुडे बुडे लोक कोदळे जारे कोनी आबा। का? जवान छे जाबा नगदी मार खरा रे। खरो कोनी केरो? हावनी। नगदी मार खरा रे जो। नगदी, नगदी। नाचत नाचत सदर नाचत काई। हा। दी कपडा घरती ले जावच, लोकुर उकळी नाचत। भगवान। वो पुंगी बजावाळो अलग, सापे वाळो नाचवाळो अलग। काई धंदा करे दा बडा। हावनी। काई समज रो कोनी आबा। हा। आबा, ये तो मारो बोल डायरेक्ट साळो। हाव। काई समज मारो कोनी आबा। केन काई केरो, कुकाई रेरो, काई जिगेम समज रो कोनी आबा। हावनी, हावनी। हा, हा, हा। जादाम जादा जर काळ घाले तो मोबाईल घाल देनो काळ। कुकाई? पहिले लोक। हा। पहिले छे काई ऊ नानक्याचो मोबाईल, नानक्या खटकावाळो। हा। ओ माई 22 रुपया रिचार्ज आतो तो। आतो तो। 22 रुपया। ऊ 3 महिना पुरगो मको। पुरगो, पुरगो। 3 महिना पुरगो। हा। आबेर माई 500 रुपया रिचार्ज छ, बोले नकामो कोई छेनी। छेनी। पहिले पामणो जर आगो तो 8 दिन हम मेलते ते कोनी पामणेन। हावनी। आ पामणो 2 दिन ऊपर रकाड रे कोनी हा। हा, हा। Direct video call. मामो। औ। इधर तार नवीन बोडी, इधर नवीन घर, हा, हा। इधर नवीन बळद लिदो। हावनी। डायरेक्ट ऑनलाईन देखरो तार घर काई रेवाळो जाऊ। हा? तार घर डायरेक्ट देखरो, तार घर रियाळो काई पामणो आवू। कशी अन रहू? हा। वा। वो दन मार भेनोई पामणो आयो। आयो। म लकड़ी फोड़रो तो। हा। पण हमार नानक्या पबजी म अतरा पागल वेरो। हा। दस, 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 मार, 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 मार। हा। अब मार भेनोई आवगो। आवगो। कोण पाणी दिनो कोनी। मार भेनोई हुबरो, हुबरो। हा। म उठन केन लगो, ए छोरा। हा। मको भेनोई आयो छ। हा बा। ओर वाळ गाड़ी मको कोटाम लगा दे तू। लगा दे, लगा दे। ये न लगा तो मन खेर, भिया तू लगा दे केन। हा वनी। तो कोण डायरेक्ट को। को। घरती हाकालन लाती आवच के लागो। हा। आज रात कोटाम लगा दे के लागो। लगा तू आई। मार भेनोई होटो चलो गो। चलोच गो। मुझे छे चार चार केन काई किया था। हा वनी। करण, हाओ। केर काई विचार रखो कोनी राजा। हा। लोग आपणे पेक्षा खूब हुशार रेगे जावा। हा वनी। दिवा ते हम केन तरी शिकाय भेन आपणे बात माने केन विषय छेनी आवा। छेनी, छेनी। 60 वर्षेर मनक्या हमेन जतान आयो। तो। ए बेटा घरे माई मस्त रेरो, मस्त बोलेरो। हा वनी। ओ मनक्यान काई केरे मालूम छ? काई कच? इकड़। कु काई रे, काई रे, जेर जेर मालूम छ। हा वनी। करण? हा। ई बात जेर जेर मालूम छ। वा, वा, करण भजन हार दागो। हा। केरो काई कारण छ। केरो काई कारण छ। केरो जेर मालूम छ। ए केरो काई कारण छ। केरो जेर मालूम छ। केरो काई कारण छ। केरो जेर मालूम छ। केरो काई कारण छ, जेर जेर मालम। मालम छ। हा। हा। पिसाई खुटगे छ। हा, छ का? एवढी जो लारा। बी तो ठीक छ बा। म तो 1.5 किलोमीटर राहू छु। खरं? हा बा। प्रकाश अमरू चव्हाण। वा, वा। हमारे चव्हाण साहेब सामती 51 रुपया देणगी आहोत। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। जयसिंग कोकर राठोड। राहणार सावरा नाईक तांडा। हा। इंदूर सामती चालू हिशोबा 51 रुपया देणगी आहोत। धन्यवाद, धन्यवाद। अंगेर विषय सुरुवात। सुरुवात। अब धेर, हा। पिसार विषय र कोनी। हा। मग मास्तर रू द्या। हा बा। मास्तर? मास्तर रू भाऊ। पच, का सोडो? भजनेर छोकरे केन भजन बोलायला लागो। अनुज काय? भरोसा बस काही तरी मास्तर रू केन। काही भरोसा मग मास्तर रू केन। वाटच काही भा। वाटूच काही मग। मास्तर सु केन। जनाच वळखली नाही हो। पहिलीच फेरी ओळखली देव। वाच वाच ना वळखली। हा वनी। मास्तर कोनी चपराशी बरोबर सेवादार। छेनी, छेनी। केरो काई कारण छ। केरो काई कारण छ। केरो ए हे मंदिरे मजार केनी मळो कोनी ज्ञान। वा, वा, वा। पुढे माई मोती भादाम भगवान। बोल भाई, बोल। कोई कुणती झाले माझा। केरो देन बोल मला, केरो काई कारण छ, केरो देन बोल मला। मंदिरेम जान केनी मळो कोनी ज्ञान। वा भाई बोल। धुळे माई मोती भाटाम भगवान। बोल, बोल। काही काही लोक संत की देव पायाशी गेलो, मी देव झालो। वा। कारण जीवनेर किंमत वच मको। हावनी। मनक्या शेटी मिठो दाक बोलन जर चलगो। तो। तार सारू शेजारी रोई चाय रा, असो मनक्या जन्मेन आई चाय। आई चाय। हो। हावनी। ओ कोणता जर मनक्या मरगो तो आता आगी माई पाणी आई चाय। हा, हा। येर सारू जीवन छ मको। हावनी। हा, आणि हानू पुण्यतिथी वेईनी। वेईनी, वेईनी। हानू तेरवी वेईनी। वेईनी रा। मनक्या केरी तरी सत्यानाश जर करतो, मनक्यार किंमत वेईनी मको। हावनी। बरोबर छ? वा, वा। संत के पुनर्जन्माचा सुखरूप म्हणून नरदेह पावला। हा, हा। भक्ती विना गेलो तेव्हा अधोगती। अधोगती। पण ई जीवन कधीतरी अधोगती न जायचं आहे भा। हा, हा। कारण संत के खरा रे बापानो साधन हरीचे। हा, हा। जेणे करणी ते करू नका। वा, वा, वा। जीवने माई हा। हाओ। केरी तरी कामी आहे भा। हावनी। तो हम 10 लाख रुपया हमार कन। हा। हमार 10 लाख माहिती केरी तरी 1000 रुपया कामी कोनी आहे। हा। तो हमार 10 लाख किंमत छे उत्तम महाराज। छेनी, छेनी। हो। हावनी। संत के आपण तरले काय न बोले, दुजाची तारावे हे धन्य। हा, हे धन्य। हा। हा, हा। कारण येर किंमत काय साधारण छ काय? छेनी रा। ऊपरती तडको छ न पगेर माई चप्पल छेनी। छेनी, छेनी। मनक्यार पगे बळरी छ। हा। जना बा फार जावच। हावनी। ये अंधाराम कधीतरी चलो जो। हाओ। लाटी खडको करे छ। हा। जना मनक्या अरे बापरे कच। कच, कच। आणि हार जायनी वाता हो। हावनी। हमार सर्व काहीतरी करून चलगे। वा। संत के, हा। खुद के खातिर महल बंधाया। वा भाई वा। खुद जंगल जाके सोया रे। हा। खुद के खातिर महल बंधाया, खुद जंगल जाके सोया रे। वा रे भाई। आई नींद तो बहुत मुस्कुराया। वा, वा। नींद खुली तब रोया रे। स्वतः सारू 10 लाखेर घर बांधो पण एम सोई केन चान्स छेनी। छेनी, छेनी। कच मनक्या? हा। खेतेर माई जागली छ। हा बरं। केर सारू छ? आवलादे सारू। हा। इंदाळ काढेवाळो बाप छ, बळद चरावाळो बाप छ, जागली रेवाळो बाप छ। हावनी। घरे माई रू भरन देवाळो बाप छ। छ, छ। घरे मुंडांग गाडी लगा दिने। हा। रुयेर गाडी भरनाके। हाओ। बापेन वाटी आपण जाणून वेचाळो भा। हा। वो टाइमे पर आवलाद तयार। तयार। भाऊ। हाओ। तोन काटा कळी तू घर। तोन काटा कळी तू घर। हावनी। तारे से रू म वेचावचू। मन कवन सारी जिंदगी भर कळ कोनी, काटा कळी नी आवा। हावनी। ई बेसगो गाडी पर चलेगो। वा, वा, वा। 25 क्विंटल जर रू भराय तो येन लेणो देणो छेनी। छेनी, छेनी। ई काई करच मालम छ? काई रे? मार बापे पर कतरा कर्ज, येन लेणो देणो छेई। छेई। ई 40,000 मोबाईल लेत मुको। हाव नी। येर काम वो छोन काई लेणो देणो। बरोबर। दुनिया आज वेगी, पाच गेर वाळो मनक्या बडाई कररो कोनी। हाव नी। जेर कन पाच गेर गाडी बडाई कररो कोनी। वा, वा। चार गेर गाडी वाळो केरी बापेन खाय देरो कोनी। हा। ये गलीम घाल, वो गलीम घाल, वो गलीम घाल। वा, वा। ड्रुक, ड्रुक, ड्रुक करते लोक। हाव नी। हा। वा रे वा। कारण जीवन सदा छेज नी आव। छेनी, छेनी रे। छेनी, कमी जादा समजेर छेज नी आव। हाव नी, हाव नी। अतरा विद्वान लोक वेगे छ। वेगे रे। हा। हा। हमारा आज वतन दसरा आव रे। हा। मोटे मोटे बकरा काटो माटी। हा। बोटी गिटी काट नाके, माल मटेरियल शेल लियाय। लियाय। हा। हा। मार सरको चलो आव, एक ऊपर खोळो करन। कशेन? एक सगळा। वा। मग काय लागो? नंगाळ वर दुख लागो। रांती आतो वेवन। नंगाळ रांदोळो फक्त मत लागो, बाकी केनी जमीन लागो तू। जमाती आतो वेनी। हमें ऑटो रांदिये भामको। हा। माल मटेरियल दे नाके, छकत दे नाके। दे नाके। आसो नंगाळ रांदो। हा। आसो रांदो। हा। छकत बाळ नाको। भगवान। बाळ नाको तो बाळ नाको। हा। गजब घर जायर सीधा काई। हावनी। पामण बिचारे शरमेती कोईतरी खाल दे। खाल दे। पण जेर घरेर देवर वरच जान बेसगो। आजी। वर मुंड्यांग जान बेठो। उदे। कसे कुमार? नंगाळ कसे? काई को? वर आटो मस्त रांदो ई बा। हावनी। दीच कोळ खादो नी। खादो। कडी बडी मुंडो कीदो। वा। अब येन जो करन कुछ तो अपमान वी लागो। हा। तरी वन के लागो, जो लागो, मस्त नंगाळ साहेब। हा। कोनी, कोनी बाबा, हानु कुछ लागो। हावनी, नंगाळ हावनी। रांदो फक्त राठोड साहेब। हा। बाकी जमस काही बात लागो। कसे? हा, तो नंगाळ रे। हा। मटण आकी मन नाक दिनो। हा? कारण जतानी चालू होतानी चला। वा। गॅरंटी छेनी। छेनी। कारण एक दन जायवाळ छा। हा। संत के, मौत के साथ किसकी यारी है? हाँ, आज तेरी तो कल मेरी बारी है। केरी कन खूब पिसा, केरी खिसा खाली। वा, वा, वा। केरी बसायो बाल बाल, केरी भरो पाली। ओ भाई बोल। कोई गुण ढोले माथा। जेरो जन बोल माता, जेरो गाई गाता, जेरो जन बोल माता। केरी कन खूब पिसा, केरी खिसा खाली। आहा। केरी बचायो बाल बाल, केरी भरो पाली। बोल भाई बोल। काही काही लोक कोण अतरी इस्टेट, स्वतः इस्टेट स्वतः मालम छेनी। छेनी, छेनी। तरी लोक मोटपण किदे कोनी मगो। कोनी, कोनी। लाख रुपया द्यावं बोलो कोनी। आहा। 5 लाख रुपया द्यावं पंगत देना को नाम, स्वतः नाम लकाय कोनी मगो। हावनी। 5 लाख द्यावं बोलो कोनी। हा। 3000 बुंदी द्यावं केरी बापेन खाई दिनो कोनी। आहा। हमारा देखे हम आपका। हा। 1000 रुपया दी वर्गणी किदे? वा। 1000 रुपया द्यावं बोलोच कोनी। हा, हा। पण 100 रुपया द्यावं लास्ट ताणी सोडो कोनी। का? काही काही पंगत छ। हा। कुणसे कुणसे महाराजन बलारे छो। हा। बेन गणपती विसर्जन वेगी। वेगी। महाराजन हिशोबेन तयार। कतरा उरे जो बता। 100 वाळो। कारण कुछ काका। हा। जीवन काही साधारण छे जा। छेनी, छेनी। जे लोक कोण भक्कम छ कोण बताया कोनी। हावनी। रतन टाटा सरको मनक्या मरगो। मरगो। देशेन पशाळो मनक्या रे। हावनी। पण जे छोरीन पसंत किदो तो आंग्याळो माटी पण दिनो कोनी, जिंदगी भर कुंवारो रेगो। हावनी, हावनी। मजाकेर बात छ काही बतावी? छेनी नी। वरकन काही कम रुपया काही। हा। देशेन पशाळो मनक्या रे। हावनी। पण जे छोरीन पसंत किदो तो। हा। आंग्याळो वन दिनो कोनी। फक्त मागन अतरी इस्टेट रेतानी आंग्याळो मन छोरी दिनो कोनी के लागो। हावनी। पण मार जिंदगी में काही लाज के जिंदगी भर कुंवारो रेगो न मरगो। हा? कुंवारोच रे। ए, हा, केसी देशेन आले जर मना आता। भजन बोले थोडी बात वे जाव से। मजाक ही बात। सेवा तर फटकावून लागत मग। हा, मस्तच। ठीक छे। मस्त छी तुई बी। आपणे पोझिशन जेर जेर मालम छे। तमा समू रू नाको छो तो। काई नाको छो? हळदे वाळा छो। हमार पकड़ी में जाऊ नी तम। कशेन आयो? हमार समू पलाटी निकळ गी मको आपका। हा? आपका पलाटी निकळ गी हमार समू। जेर जेर मालम छे, मार पाच बॅगे रे, पाच बॅगे। हा। पाच बॅगे, पाच एक हिशोब मारो मा। मारो। 5 1 5, 5 2 10, 5 1 10, 5 1 20, 5 5 25। 25। 25 क्विंटल रुवत मको मना। हा। गो घर। गो। बेसो गणपती। हा। गणपती एकही दिन सुको कोनी गो आपका। हावनी। गो काय एखादा सुको? हा, हा। जे पाकती पडो, वो पाकती झडपो। झडपो। गणपती विसर्जन वेगो मको खेते माई। हा। 1 क्विंटल होटो सरक गो। 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20। हा। मग वतरा तरी वेगो तरी बसगो हमको आव। अनु गणित किदो मग। किदो। बेसीनी दुर्गा देवी। हा। दुर्गा देवी एक आधो घंटा ठाल कोनी गी। हा? आधो घंटा नकाम कोनी गी। कोनी गी। हा, हा। दन निकळो कोनी ओर माई। हावनी। जसो दुर्गा देवी विसर्जन वेगी। वेगी। जसो गो खेते माई। हा। चारी वडी हिंडो। हिंडो। मारो हिशोब। हा। 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15। 15 क्विंटल तरी वच मको। हा। 8 दन घर बेसो मा। हा। 8 दिन झडी पडी। पडी। ऊ झडी पडी गो खेते माई। हा। चारी वडी हिंडो। हिंडो। अन लिंबेर झाडे टान बेस गो। का? मारो हिशोब पच मा। आजी। 2 1 2, 2 2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 10। 10। हा। 10 क्विंटल हुवो तरी मार बाप को, वेच नाक लागो, अब 83 भाव चालू छ। हा। म को तोन काई कळेनी, गज बेस। उदे। 10,000 वेळो म को। हा बनी। अनु को म मार बापेन। को। थांबो 1 महिना। हा। 1.5 महिना थांबो। थांबो। पच वेचो। कतरा दी? 7,000 दी। हा। कारण संत लके, देव सर्वाला देतो, गवसला तो घेतो, माज लागी त्याच्या जवळचा नेतो। वा, वा, वा। कारण जे देना को रकाड तो याय चाय। हावनी। आओ। हा, हा। येंदून जे अतरा भलो दिनो छ नी। हावनी। ये रकाड मेलेच म को। वा। ये तो काई काई कंदी लोक झोटो झल्लेगो। हावनी, हावनी। रकाड तू आय कोनी, वर कंदी लेगोच म को। हा बरं। रावणान। हा। शिवशंकर भगवान सोने लंकात देना को। देना को। पण रकाड तू आय काई वन? कोनी, कोनी। हा? हावनी। जे रकाड तू आई नी? हावनी। वर कंदी होटो ले जावच म को। ले जावच। जीवन साधारण छेनी। छेनी रे, छेनी। आता कसे लोक चले गे? कसे? राजा महाराजा चले गे राजा। हाओ। तार मार जीवन गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। कारण केरीच मने चालो कोनी की एक भजन बोल जाऊ शेवटे पर। हा। चालेनी तारो ना मारो रा। हा, हा, हा। मन क्या चाले रे मा। चालेनी तारो ना मारो रे। मन क्या चाले रे मा। चालेनी तारो न मारो रे, मनक्या जन्मे मा। वा, वा, वा। कुणसे कुणसे मनक्या चाले कोनी जगळ कुचू। कनी। एक जण राजा रामचंद्रजी। हा, हा, हा। ए हे, एक जण राजा रामचंद्रजी। हा। गादी पर बेसो हाला पुर परजाजी। एक जण राजा रामचंद्रजी। हा, हा। गादी पर बेस हाल पुर परजाजी। वा। राजा मनक्या रे काई? हा, बरे। जे मनक्यान सवार परभाती गादी बेसाळो वेतो। हा, बरं। ऊ मनक्या वनवासेन चलगो भडा। चलो गो रे। पण जीवन अतरा सोपाच काई? छेनी, छेनी। समजे सरीक बात छ म को। हा, बनी। लंकान माई रे नंतर विभीषण बिगडो कोनी। हा, बनी। लंकान माई वेतो। हा। लंकान माई रे नंतर विभीषण बिगडो कोनी। बिगडो कोनी। आणि अयोध्यार माई रे नंतर मंथरा सदरी कोनी। सदरी कोनी। देवे घर वेती। बरोबर छ? हावनी। तरी सदरी कोनी। हा। एवढी राक्षसी घर तरी बिगडो कोनी म्हणजे। बिगडो कोनी। बरोबर छ? हा बरं। 10 वणा मारो, 10 वणा। हा। राम प्रभुन वात मालम कोनी रे। कोनी रे। विभीषणान केलागो भिया, जतानी हात मारेस नी। हा बरं। वतानी मराळो मनक्या छे केलागो। छेनी, छेनी। आता अमृत कुंड छ केलागो। हा। आणि आता बाण छुटी। छुटी। जना धरणी पडतो, एक वात केना को तो। काई? ताती मरे सरको मनक्या कोनी रे केलागो। हा। ताती कुणसी वात कमी छेनी। छेनी, पण छेनी। एकच वात हराना की लागो। कुणस? पहिल वात, हाव। तारो भाई तार सोबत छ। छ, छ। आणि दुसर वात, हा। मारोई भाई तार सोबत छ। वा। एक घर छ। हा। आणि दी भाई छ। हा। दोई भाईरो चुलो जर एक विय, तो? तो आवडा भलो परिसर ले सकत म को। हावनी। पण दी भाई छ न एकच घर छ न दी चुलो जर विय, तो? देख। जमीन। तार तन भरोसे देख पण तू। जमिनी, जमिनी नाटक। हा। हा। कारण केरो जो। वा, वा। एक जण राजा हरिचंद्रजी। वा, वा, वा। बडे बडे मेला खजिना ओरे करजी। बोल भाई बोल। एक जण राजा हरिचंद्रजी। हा, हा। मेला खजिना ओरे करजी। हा, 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 हा। मरदारी किलो राख रे। मन का दलवे बताए तारो ना मारो रे। मन का दलवे। एक जण राजा हरिचंद्रजी। हा, हा। बडे बडे मेला खजिना ओरे खनजी। अरे भाई वा। धने माई 1.25 मण सोनो दान कराळो मनक्या वेतो। हावनी। पण विश्वामित्र आतानी सरी राजावाळो होटो लेलदो। लेलदो रे, लेलदो। पण धर्मेन होटो फरो कोनी, से राजावाळा देना को। देना को। या असो जीवन छ। हावनी। एकदम तार मार कनी मांगली होटो झले जाय। हा बरं। कारण अबे तानी बोलो जेर बदल धन्यवाद। वा। पुटेराम महाराज बोलिये। हा। कारण आता ते अतरा केतो हो। हा। कार्यक्रमात रजा लूचू। आजे रो दन सवार। ए, आजे रो दन सवार। सोने सारी मुरादी। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय।